गैरकानूनी तौर तरसियल परॾेहनि जी वापसी जी डेडलाइन ख़त्म, ऑपरेशन शुरू थी वियो। सिंध समेत सॼे मुल्क में गैरकानूनी तरसियल परॾेहनि ख़िलाफ़ क्रैकडाउन। केतिराई गिरफ़्तार। घर वज़ारत समूरनि सूबनि खे परॾेहनि जी नेकाली लाइ हुकुमनामो जारी करे छॾियो। निगरान हुकूमत जो चवणु आहे त डेडलाइन बाद को पाकिस्तानी परॾेहनि खे पनाह ॾियण में मुलविस निकितो त सख़्त कार्रवाई कई वेंदी। बलोचिस्तान जे इतलात खाते वारे निगरान वज़ीर जान अचकज़ई चयो आहे त 100 खां वधीक गैरकानूनी तरसल परॾेहनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। चमन बॉर्डर वटां 35,000 खां वधीक परॾेही पंहिंजे मुल्क विया। गैरकानूनी माण्हुनि खे पनाह ॾींदड़नि ख़िलाफ़ कार्रवाई कई पई वञे। कंहिं बि क़ानूनी तौर तरसियल परॾेही सां इम्तियाज़ी सलूक न कयो वेंदो। गैरकानूनी तौर सुञाणप कार्ड ठाराहींदड़ ऐं ठाराए ॾींदड़नि ख़िलाफ़ कार्रवाई थींदी। सिंध ऐं पंजाब जा काफ़िला बि चमन बॉर्डर ज़रिए मुल्क बदर कया वेंदा। सुप्रीम कोर्ट में फैज़ाबाद हणे केस जी ॿुधणी। अदालत हुकूमती फैक्ट फाइंडिंग कमेटी खे रद्द करे छॾियो। अटॉर्नी जनरल खे जल्द नई इंक्वायरी कमीशन जोड़ण जी हिदायत। चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जो चवणु आहे त सभु माण्हू नज़रसानी अपीलूं वापसि वठी रहिया आहिनि त कमेटी TROs खेनि अखियुनि में मिटी विझणु बराबरि आहिनि। ॼाणणु चाहियूं था त धरणे जो असल मास्टरमाइंड केरु हो। अबसार आलम जे बयान मूजिबि इलेक्शन कमीशन समेत समूरा इरादा आज़ाद न हुआ। छा को कैनेडा वञी विगोड़ करे वापसि ॾे अची सघे थो? छा इहो हक़ रुगो कैनेडा खां ईंदड़नि खे हासिल आहे? खेनि केरु वठी आयो? इसराइल जो गज़ा में पनाहगीर कैंप ते ॿिए ॾींहुं बि हमलो। औरतुनि ऐं ॿारनि समेत 100 खां वधीक फ़लस्तीनी शहीद, 350 ज़ख़्मी। कैंप ते हमले सबबि 11 यरग़माली भी मारिजी विया। हमले में हिकु टिन जा 6 अमरीकी बम किराया विया। ॿियनि हंधनि ते बि बमबारी। मजमूई तौर ते शहीदनि जो अंग 8,500 खां वधी वियो। 23,000 खां वधीक ज़ख़्मी। गज़ा में मवासिलाती निज़ाम ऐं इंटरनेट ॿीहर बंदि। दुनिया सां गज़ा जो राब्तो कटिजी वियो। मिस्र परॾेहिनि ऐं ज़ख़्मियुनि लाइ रफ़ा क्रॉसिंग खोले छॾी। माण्हुनि जूं कतारूं लॻी वयूं। इसराइली हमलनि ख़िलाफ़ ओलहंदी किनारे में हड़ताल। सेनेट गज़ा में इसराइली ज़ुल्म ख़िलाफ़ ठाराव मंज़ूर करे वरितो। ठाराव में चयो वियो आहे त पाकिस्तान इसराइल जी जंगी ॾोहनि जी मज़म्मत ऐं मज़लूम फ़लस्तीनी जी हिमायत करे थो। इसराइली ज़ुल्म फौरी तौर बंदि करे जंगबंदी कई वञे। जंगी ॾोहनि में इसराइल जी हिमायत कंदड़ मुल्क बि ॾुआरी आहिनि। फ़लस्तीन जी आज़ाद रियासत क़ाइमु कई वञे जंहिं जो गादी वारो हंधि बैतुल मुक़द्दस हुजे। सिंध जे अॻूणे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो आहे त निगरान हुकूमत पंहिंजो कमु करे मसइला पैदा न करे। ॿियनि सूबनि में स्कीमूं हलनि पियूं, रुगो सिंध में बंदि कई वियूं आहिनि। साफ़ शफ़ाफ़ इलेक्शन लाइ सभु कुझु करणु घुरिजे, पर माण्हुनि जी सज़ा न ॾिनी वञे। ईंदड़ हुकूमत PP जी हूंदी, इन करे मामला एतिरा ख़राब न कया वञनि जो सुभाणे खेनि मसइला थियनि। सिंध जे निगरान वॾे वज़ीर जस्ट रिटायर्ड मक़बूल बाक़िर पारां क़ाइदाबाद में सब रजिस्ट्रार ऑफिस जो दौरो। तबेदार अरशद ऐं इक़बाल खे गैर हाज़िर रहण ते मुअत्तल करे छॾियो। निगरान वॾे वज़ीर पारां सब रजिस्ट्रार शाह फैसल टाउन जो बि दौरो। AC ऑफिस ऐं सब रजिस्ट्रार ऑफिस जे केतिरनि महीननि खां बिजली बंदि हुअण बाबति आगाही। जस्ट रिटायर्ड मक़बूल बाक़िर पारां असिस्टेंट कमिश्नर खे बिजली बहाल ऐं रिपोर्ट ॾियण जी हिदायत। निगरान वॾे वज़ीर पारां NA अब्बासी गवर्नमेंट बॉयज़ सेकेंडरी स्कूल जो दौरो। सफ़ाई न हुअण ते कावड़ जे साथ मक़बूल बाक़िर जो चवणु आहे त सिंध हुकूमत तालीम लाइ 27 एकड़ बजट मुख़्तस कंदी आहे। बजट किथे ख़र्च थींदी आहे का ख़बर नाहे। खैरपुर जी दहशतगर्दी टोड़ अदालत में नीगरी फातिमा पढ़ो केस जी ॿुधणी। अदालत पारां पुलिस खे ईंदड़ ॿुधणी ते चालान पेश करण जी हिदायत। अदालत जवाबदार असद शाह, फयाज़ शाह, हिना शाह ऐं इम्तियाज़ मीरासी खे 8 नवंबर ताईं जेल उमाणे छॾियो। ऐं क्रिकेट वर्ल्ड कप जी मैच में ॾखण अफ्रीका जी न्यूज़ीलैंड ख़िलाफ़ बैटिंग। डिकॉक तरफ़ां हलंदड़ वर्ल्ड कप में चौथीं सेंचुरी। डॉसन तरफ़ां बि शानदार सेंचुरी हई।